सिंध ऑनलाइन टीवी में भलीकार आवां मोहम्मद पहर शामिल करूं था हिन वक्त जो खबरों। नाज़िम पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जी अॻवानी में अॼु ठठे मां गुज़रंदड़ लॉन्ग मार्च जी कामयाबीअ लाइ समूरियूं तयारियूं मुकमल कयूं वियूं आहिनि। यूनियन काउंसिल झिरकिया ओंगर टंडो ऑफिसर सूबशोरो खां असांजी सॼी जेका संगत आहे असां वञूं पिया। असांजो जेको क़ाबिल एहतराम सदर आहे सादिक अली मेमन साहब ऐं साईं रियाज़ शाह शिराजी साहब उन्हनि जी क़यादत में असां वञूं पिया। असांजे क़ाइद बिलावल जो इस्तक़बाल करण जे लाइ हीअ तव्हां ॾिसो पिया हज़ारनि माण्हुनि जो क्राउड आहे जेको इनशाला हिन जेका न्याज़ी हुकूमत आहे इहो इनशाला हिनखे असीं डाहे पट ते करे पोइ वापसि कंदासीं इनशाला। जी पुटु वधीक खबरुनि अपडेट्स जे लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन टीवी।